अवदूत चिन्तन श्री जय जययोगीश्वर दत्त दया तूज एक जग मा प्रतिपा ब्रह्मा हरिहर नो अवतार शरणागत नोता

विष्णु शर्म दिज तारो है जम्यो श्राद म देखी प्रेम सम्भदय्य की प्यास आते जति महरत विस्तारी माया किस सुत इंद्र करे हणा व्युदूरत देवी लीला कै कैश्वर

जोयि द्विजस्त्रीकेरोऽस्मेह हयो पुत्र तु निःसन्धेहो पिट पीडति कारोभिप्र ब्राह्मणशेठौ गारोऽक्षिप्र देखैमना मारी काष्ट ने आण्या पत्र आयो केम उदासिन अत्र जर चर जर तेरा चीर स्वप्ना जर्यास फलते सुतना कृष्ट जरी दूर ब्राह्मण नो क्रोध

पीड़ा की थी दूर विप्रपुत्र उठारो शूर निमेश मात्रे कन्तुक एक श्री शैले देख। दे की साथे आठ श्रीशैलेखे

रहे न तेने क्या ये शोक खासी से देते निखार दुख दाई व्रते न जाय। बावन गुरुवारे नितने करे पाठ बावन सब प्रेम यथावताशे भङ्गता